कि पहिले कहले लोग अरे हवे बड़ा दानी, कि पहिले कहले लोग अरे हवे बड़ा दानी, अरे आज हम जाननी कि हवे महादानी। अरे दिहला पुराई अरे सपना मा हो गुरु तोहरे करनामा, आरे दिहला पुराई अरे सपना मा हो गुरु तोहरे करनवा। कैसे कहना है? अरे फौजी हो गईले सजना मा हो गुरु तोहरे करनवा, फौजी हो गईले सजना मा हो गुरु तोहरे करनवा। पहले कहले लोग हवे बड़ा दानी, पहले कहले लोग हवे बड़ा दानी, आज हमें जननी कि हवे महादानी, आज हमें जननी कि हवे महादानी। दिहला पुराई सपना मा हो, अरे दिहला पुराई सपना मा हो गुरु तोहरे करनामा, फौजी हो गईले सजना मा हो गुरु तोहरे करनामा, फौजी हो गईले सजना मा हो गुरु तोहरे करनामा। जय हो, बोल के। क्या बात है? और हमारे किरण दीदी क्या कहते हैं महादेव क्या से कहते हैं काजल? कि मन के श्रद्धा गुरु जी पुरा देला, हमारे सैया के देह पर वर्दी चढ़ा देला। तो ऐसे नहीं, गीत के माध्यम से गाते हैं। कैसे कैसे गाते हैं दीदी? मनमा के श्रद्धा गुरु जी पुरैला, पियावा के देहिया पर वर्दी चढ़ैला, मनमा के श्रद्धा गुरु जी पुरैला, पियावा के देहिया पर वर्दी चढ़ैला। एही से पेन्हने कंगनवा हो, अरे एही से पेन्हने कंगनवा। तो प्रेम से बोले शंकर भगवान की जय। हमारे दीदी क्या कहते हैं हाँ कि हाँ। अरे मनमा के श्रद्धा अरे गुरुजी पुरैला, अरे पियावा के देहिया पर बरदी चढ़ैला, अरे एही से पेन्हने अरे कंगनवा हो गुरु तोहरे करनवा। तो कैसे झूम के अब फौजी हो गए सजनवा हो गुरु तोहरे करनवा, फौजी हो गए सजनवा हो गुरु तोहरे करनवा। क्या बात है, झूम के। और क्या कहते हैं क्या है काजल? महादेव के दरबार में हमारे किरण दीदी कहते हैं, और कैसे कहते हैं? कहते हैं? भंगिया धतुरवा चढ़े वो बेला पतिया, लाग जाए सामी के हमरो उमरिया, भंगिया धतुरवा चढ़े वो बेला पतिया, लाग जाए सामी के हमरो उमरिया। गया तो मैं कैसे कराऊंगी चर्चा। हाँ। मैं काजल कन्हैया और कंचन, रितु दीदी, बेबी दीदी और सारे भैया को बुलाएंगे और मनेंद्र भैया को बुलाएंगे और कैमरे में रिकॉर्ड कराएंगे, सब लोग देखेंगे कि हाँ मेरे मन का सपना पूरा हुआ। तो अपना आंगन में चर्चा कैसे कराई हूँ। सही बात है। और क्या कहते हैं कौन भाव में? और कौन भाव में? बड़ा ही सुंदर लय है। और कैसे कहते हैं? काजल कन्हैया कंचन के बोलैबो, काजल कन्हैया कंचन के बोलैबो, मनवा के आपन श्रद्धा पुरैबो। काजल कन्हैया कंचन के बोलैबो, मनवा के आपन श्रद्धा पुरैबो। ऐसे चुप जा बैठा रहवा, कम से कम फौजी भैया के नाम पर ताली बजाते रहा दीदी। फौजी भैया डांस नहीं कैसे लिए? अच्छा ठीक है, डांस करवाते हैं। फौजी भैया आप आइए आके ना थोड़ा भैया, सा डांस काहे कर दीजिए। शर्मा रहे हैं? क्या बात जब है? हम नहीं शर्मा रहे तो आप काहे शर्मा रहे हैं? आइए। महादेव के दरबार में शर्म कैसा? कहते कैसा? हैं कि जो करता है शर्म उसका फूट जाता है कर्म। कर्म। तो कर्म को नहीं फुड़वाना है। आ जाइए, आइए आइए आइए। अब भजन लास्ट हो रही है, थोड़ा सा आ जाइए। आइए भैया, आ जाइए भैया। आइए ना भैया। बहुत लेकिन शर्माते हैं जी। कहते हैं क्या? हाँ। कि काजल कन्हैया कंचन के बोलैबो, काजल कन्हैया कंचन के बोलैबो, मनमा के आपन श्रद्धा पुरैबो, मनमा के आपन श्रद्धा पुरैबो। अगना गवैबो भजनमा हो, अरे अगना गवैबो भजनमा हो, गुरु तुम्हारे कारणमा फौजी हो गई सजनावा हो, गुरु तुम्हारे कारणमा फौजी हो गई सजनावा हो, गुरु तुम्हारे कारणमा फौजी हो गई सजनावा हो, गुरु तुम्हारे फौजी हो गई सजनावा हो, गुरु तुम्हारे कारणमा फौजी हो गई सजनावा हो, गुरु तुम्हारे कारणमा फौजी हो गई सजनावा हो, गुरु तुम्हारे कारणमा फौजी हो गई सजनावा हो, गुरु तुम्हारे कारणमा। तो प्रेम से बोलिए सच्चे दरबार की जय, हमारे फौजी भैया की जय। प्रेम से बोलिए हरा हरा महादेव की जय। क्या बात है। जय हो जय हो जय हो, इस धरती की जय जयकार हो।